नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं त्रिविभूतं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपूतं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपूतं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं त्रिविभूतं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपूतं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपूतं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं त्रिविभूतं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपूतं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपूतं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं त्रिविभूतं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं
शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं त्रिविभूतं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपूतं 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 यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं
तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं
शनीश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भुतं तं नमामि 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 शनीश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भुतं
సంబుధం తం నమామి శనీశ్వరం నీలాంజనే సమాభాసం రవిపుత్రం యమాగ్రజం ఛాయామాతంగి సంబుధం తం నమామి శనీశ్వరం నీలాంజనే సమాభాసం రవిపుత్రం యమాగ్రజం ఛాయామాతంగ సంబుధం తం నమామి శనీశ్వరం నీలాంజనే సమాభాసం రవిపుత్రం యమాగ్రజం ఛాయామాతంగ సంబుధం తం నమామి శనీశ్వరం నీలాంజనే సమాభాసం రవిపుత్రం యమాగ్రజం ఛాయామాతంగ
शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि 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 शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं
तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भुतं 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 तं नमामि शनीश्वरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भुतं
शनीश्चरम् नीलाञ्जनेयसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जनेयसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं
शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गिसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गिसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गिसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गिसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातङ्गिसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भुतं तं नमामि शनीश्चरम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं
तं नमामि